ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी के जयंती के मौका म काली मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह नगरीय निकाय म नवा बने 115 अटल परिसर के वर्चुअल लोकार्पण करही। जाने माने साहित्यकार अउ ज्ञानपीठ पुरस्कार ले सम्मानित विनोद कुमार शुक्ल के आज राजकीय सम्मान के संग अंतिम संस्कार करे गीस। अउ धर्मांतरण के मुद्दा म छत्तीसगढ़ सर्व समाज के आह्वान म आज छत्तीसगढ़ बंद के व्यापक असर देखे बर मिलिस। अब समाचार विस्तार ले। पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी के जयंती के मौका म काली मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह नगरीय निकाय म नवा बने 115 अटल परिसर के वर्चुअल लोकार्पण करही। मुख्य कार्यक्रम राजधानी रायपुर के अटल परिसर म होही। आज पत्रकार मन ले गोठबात करत उप मुख्यमंत्री अरुण साव ह किहीन कि 10 नगर पालिक निगम, 29 नगर पालिका परिषद, 76 नगर पंचायत समेत 115 नगरीय निकाय म नवा बने अटल परिसर के लोकार्पण करे जाही। विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ये कार्यक्रम म माई पहुना के रूप म संघरही। श्री साव ह बतइन कि पाछू बछर भर म 60 नगरीय निकाय म अटल परिसर के लोकार्पण होगे हे। भारतीय अंतरिक्ष अनुसंधान संगठन इसरो ह आज आंध्र प्रदेश के श्रीहरिकोटा ले अपन सबले भारी अंतरिक्ष यान LVM3 M6 ले अवइया पीढ़ी के अमरीकी संचार उपग्रह ब्लू बर्ड ब्लॉक 2 के सफल प्रक्षेपण करिन। ये प्रक्षेपण सतीश धवन अंतरिक्ष केंद्र ले भारतीय समय बिहिनिया 8 बज के 55 मिनट म करे गीस। करीबन 15 मिनट के उड़ान के बाद ब्लू बर्ड ब्लॉक 2 अंतरिक्ष यान ले अलग होगे अउ सफलतापूर्वक अपन कक्षा म स्थापित होगे। ये उपलब्धि म उपराष्ट्रपति सीपी राधाकृष्णन, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, गृह मंत्री अमित शाह, विज्ञान अउ प्रौद्योगिकी मंत्री जितेंद्र सिंह इसरो ल बधई दीन हे। प्रधानमंत्री मोदी ह सोशल मीडिया पोस्ट म किहीन कि ये भारत के अंतरिक्ष यात्रा म गौरवपूर्ण उपलब्धि हवय। ओमन किहीन कि एखर ले भारत के प्रक्षेपण क्षमता मजबूत होय हे। केंद्रीय कृषि मंत्री शिवराज सिंह चौहान ह किहीन हे कि विकसित भारत जी राम जी म केंद्र सरकार के योगदान 95,000 करोड़ रुपया होही, जउन पहिली मनरेगा म 86,000 करोड़ रुपया के तुलना ले जादा हे। एक अंग्रेजी दैनिक म प्रकाशित लेख म श्री चौहान ह किहीन कि राष्ट्रपति ह विकसित भारत रोजगार अउ आजीविका मिशन ग्रामीण अधिनियम 2025 ल मंजूरी दे दे हे। ओमन किहीन कि एमा राज्य ल विकास म भागीदार के रूप म माने जाथे, जउन मन ल वैधानिक ढांचा के भीतरी अपन योजना ल अधिसूचित अउ कार्यान्वित करे के अधिकार दे गे हे। जाने माने साहित्यकार अउ ज्ञानपीठ पुरस्कार ले सम्मानित विनोद कुमार शुक्ल के आज रईपुर के मारवाड़ी मुक्तिधाम म राजकीय सम्मान के संग अंतिम संस्कार करे गीस। ये बेरा म साहित्य जगत के लोगन, जनप्रतिनिधि अउ कतकोन लोगन मौजूद रिहीन। खबर के मुताबिक, विनोद कुमार शुक्ल के काली अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थान एम्स म निधन होगे रिहीस। पाछू कुछ एक दिन ले ओमन बीमार रिहीन हे। एखर पहिली मुख्यमंत्री विष्णुदेव साय आज रईपुर स्थित विनोद कुमार शुक्ल जी के निवास पहुंच के उंखर अंतिम दर्शन कर श्रद्धांजलि दीन। मुख्यमंत्री ह स्वर्गीय श्री शुक्ल के पार्थिव शरीर ल कांधा देके ओमन ल अंतिम विदाई दीन। मुख्यमंत्री ह किहीन कि साहित्यकार विनोद कुमार शुक्ल के निधन ले हिंदी साहित्य जगत ल अपूरणीय क्षति पहुंचे हे। अंतिम संस्कार कार्यक्रम म देश के जाने माने कवि डॉक्टर कुमार विश्वास, मुख्यमंत्री के मीडिया सलाहकार पंकज झा, मुख्यमंत्री के प्रेस अधिकारी आलोक सिंह, छत्तीसगढ़ साहित्य अकादमी के अध्यक्ष शशांक शर्मा, वरिष्ठ साहित्यकार अउ जनप्रतिनिधि मौजूद रिहीन। एखर पहिली बिलासपुर के पुलिस ग्राउंड म राखे गे राज्य युवा महोत्सव के दौरान कवि विनोद कुमार शुक्ल ल श्रद्धांजलि दे गीस। उंखर निधन के सूचना मिलतेच उप मुख्यमंत्री अउ खेल मंत्री अरुण साव ह कवि सम्मेलन कार्यक्रम ल स्थगित करे के घोषणा करीन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रईपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ न्यूज ऑन एआईआर। ट्विटर हैंडल CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ AIR news. तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। केंद्रीय पर्यावरण, वन अउ जलवायु परिवर्तन मंत्री भूपेंद्र यादव ह किहिन हे कि कुछ एक राजनीतिक दल, विशेष रूप ले कांग्रेस, अरावली पहाड़ी म सर्वोच्च न्यायालय के फैसला के संबंध म गलत सूचना बगरावत हे। ओमन किहिन कि सर्वोच्च न्यायालय के फैसला के गलत व्याख्या करत हे अउ अपन स्वार्थ ल पूरा करे खातिर एला राजनीतिक हथियार के रूप म बउरत हे। आकाशवाणी ले गोठबात म श्री यादव ह किहिन कि लोगन विपक्ष कोति ले फैलाए जात ये दुष्प्रभाव के झांसा म झन आवंय। ओमन किहिन कि सर्वोच्च न्यायालय के फैसला अरावली क्षेत्र म अवैध खनन म रोक लगाए के हे। अरावली पर्वतमाला के कार्यनीतिक महत्ता ल बतात श्री यादव ह किहिन कि ये क्षेत्र महत्वपूर्ण खनिज के एक प्रमुख स्रोत हे, जउन देश के आर्थिक अउ औद्योगिक विकास बर जरूरी हे अउ मोदी सरकार एखर संरक्षण बर प्रतिबद्ध हवय। श्री यादव ह ये गोठबात आज संझा 7 बज के 10 मिनट म हमर कार्यक्रम सुर्खियों में आकाशवाणी FM gold channel 100.1 म प्रसारित करे जाही। एखर सीधा प्रसारण हमर mobile app News on AIR अउ YouTube channel News on AIR Official म घलो होही। बिलासपुर के बहतराई स्टेडियम म काली ले तीन दिवसीय राज्य स्तरीय युवा महोत्सव शुरू हो गे हे। एखर शुभारंभ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह करिन। ये युवा महोत्सव म प्रदेश भर ले 3000 ले जादा युवा भाग लेवत हें, जउन 14 सांस्कृतिक अउ साहित्यिक विधा म अपन प्रतिभा के प्रदर्शन करत हे। लोक नृत्य, लोकगीत, वाद विवाद, चित्रकला अउ कविता लेखन के विजेता मन ला बछर 2026 म नई दिल्ली म होवइया राष्ट्रीय युवा उत्सव म छत्तीसगढ़ के अगुवई करे के मौका मिलही। ये बेरा म मुख्यमंत्री ह खेलो इंडिया ट्राइबल गेम्स छत्तीसगढ़ 2026 के शुभंकर मोर वीर थीम सॉन्ग अउ खेलो इंडिया टॉर्च के अनावरण करिन। उद्घाटन समारोह म अबूझमाड़ क्षेत्र के खिलाड़ी मन ह मलखंभ के सुग्घर प्रस्तुति दीन। समारोह म बोलत मुख्यमंत्री ह खेलो इंडिया म सुग्घर प्रदर्शन करइया खिलाड़ी मन ल प्रोत्साहन राशि दे के संगे संग मलखंभ खिलाड़ी मन ल 1 लाख रुपया दे अउ अमेरिका गॉट टैलेंट म चुने गे मलखंभ खिलाड़ी अंतई पोटाई के अमेरिका आए जाए के खर्चा राज्य सरकार कोति ले दे के घोषणा करिन। ये मौका म उप मुख्यमंत्री अरुण साव ह बस्तर ओलंपिक असन सरगुजा अंचल म घलो ओलंपिक स्तरीय खेल आयोजन करे के घोषणा करिन हे। कार्यक्रम म केंद्रीय राज्य मंत्री तोखन साहू, उप मुख्यमंत्री विजय शर्मा, संस्कृति अउ पर्यटन मंत्री राजेश अग्रवाल समेत बड़ संख्या म जनप्रतिनिधि, खिलाड़ी अउ युवा मौजूद रहिन। राष्ट्रीय ताप विद्युत निगम लिमिटेड, एनटीपीसी, कोति ले राजधानी रईपुर के कोटा स्थित स्वामी विवेकानंद एथलेटिक स्टेडियम म 22 ले 30 दिसंबर तक जूनियर राष्ट्रीय तीरंदाजी प्रतियोगिता होवत हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह काली ये प्रतियोगिता के विधिवत शुभारंभ करिन। प्रतियोगिता म 30 राज्य अउ केंद्र शासित प्रदेश के करीबन 500 खिलाड़ी भाग लेवत हें। समारोह म बोलत मुख्यमंत्री ह किहीन कि छत्तीसगढ़ म खेलो इंडिया के नवा परिसर के शुरुआत करे गे हे। एखर ले खेल प्रतिभा ल सबो किसम के जरूरी सुविधा मिलत हे। मुख्यमंत्री ह पहिली करे गे अपन घोषणा ल दोहरात किहीन कि राज्य सरकार कोति ले ओलंपिक म शामिल होवइया एथलीट मन ल 21 लाख, स्वर्ण पदक जितइया मन ल 3 करोड़, रजत पदक जितइया मन ल 2 करोड़ अउ कांस्य पदक जितइया खिलाड़ी मन ल 1 करोड़ रुपया के प्रोत्साहन राशि दे जाही। धर्मांतरण के मुद्दा म छत्तीसगढ़ सर्व समाज ह आज छत्तीसगढ़ बंद के आह्वान करिन। रईपुर समेत राज्य के आने-आने जिला म बंद के व्यापक असर देखे बर मिलिस। बंद ल छत्तीसगढ़ चेंबर ऑफ कॉमर्स ह घलो अपन समर्थन दे रिहिस, जेकर सेती अधिकतर दुकान बंद रिहिस। राजधानी रईपुर के जयस्तंभ चौक समेत प्रमुख रद्दा म कतकोन चेंबर पदाधिकारी मन ह दुकान ल बंद करइन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी के जयंती के मौका म काली मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह नगरीय निकाय म नवा बने 115 अटल परिसर के वर्चुअल लोकार्पण करही। जाने माने साहित्यकार अउ ज्ञानपीठ पुरस्कार ले सम्मानित विनोद कुमार शुक्ल के आज राजकीय सम्मान के संग अंतिम संस्कार करे गीस। अउ धर्मांतरण के मुद्दा म छत्तीसगढ़ सर्व समाज के आह्वान म आज छत्तीसगढ़ बंद के व्यापक असर देखे बर मिलिस। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।